बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। आप देख रहे हैं हालात। मैं हूँ सईद चौधरी। डीजीएसपीआर मेजर जनरल अहमद शरीफ ने एक प्रेस कॉन्फ्रेंस की है जिसमें 9 मई के वाक़यात में मुलव्वस किरदारों, पस पर्दा किरदारों, शरपसंद अनासर, मास्टरमाइंड्स और मनसूबा साज़ों बल्कि सहूलतकारों को भी कैफ़रे किरदार तक पहुँचाने के अज़्म का इज़हार किया गया है। ये गैर मामूली प्रेस कॉन्फ्रेंस है जिसमें एक अहम पैगाम है सुप्रीम कोर्ट के लिए भी, चीफ जस्टिस पाकिस्तान और हम ख्याल जजों के लिए, और उसमें जवाब भी मौजूद हैं। सुप्रीम कोर्ट में जो कार्रवाई हो रही है, वहाँ जो सवालात उठाए जा रहे हैं, उनके जवाब भी इस प्रेस कॉन्फ्रेंस में मौजूद हैं। अगर जो सिविलियंस के कोर्ट मार्शल के खिलाफ केस है, उसकी समाअत देखी जाए, उसकी कार्रवाई देखी जाए और इस प्रेस कॉन्फ्रेंस को देखा जाए, तो ये साफ नज़र आता है कि दोनों अदारों के दरमियान इस मौजू पर, इस मामले पर शदीद इख्तिलाफ राय है। इस प्रेस कॉन्फ्रेंस से उन खबरों को भी तक़वियत मिल रही है जिनमें ये बताया जा रहा है कि इमरान खान का जल्द इन वाक़यात के हवाले से 9 मई के सानहा के हवाले से मिलिट्री कोर्ट में ट्रायल होने वाला है। और फिर एक खबर है कि कुछ शवाहद मिले हैं इमरान खान के किसी अस्करी शख्सियत के साथ और किसी अदालती शख्सियत के साथ राब्तों के हवाले से, उसमें क्या पेशरफ्त हो रही है। और दूसरी तरफ दुबई में बड़ी सियासी बैठकें हो रही हैं जनाब। जरदारी साहब और नवाज शरीफ साहब के दरमियान तवील मुलाकात हुई है, एक बैठक हुई है, मज़ीद बैठकें भी होंगी। और वहाँ जो मुस्तकबिल में पाकिस्तान की हुकूमत होगी, उसके खदोखाल तैयार किए जा रहे हैं। केयर टेकर हुकूमत के हवाले से कुछ बातें हो रही हैं, इलेक्शन स्ट्रेटजी बनाई जा रही है। और कहा यह जा रहा है कि शहबाज शरीफ भी एक बैठक में शरीक होंगे, लंदन से दुबई पहुँचेंगे और फिर वो पाकिस्तान के जो मुस्तकबिल, सियासी मुस्तकबिल के हवाले से कोई बड़ा लाहे अमल जो है वो तय करके एक कह लें मिसाके जमहूरियत जैसे था उसी तरह का कोई माहदा जो है वो मंतरियाम पर लाया जाएगा। तहरीरी शक्ल में होगा या ज़बानी अंडरस्टैंडिंग होगी, कुछ भी होगा। बहरहाल कहा यह जा रहा है कि नवाज शरीफ ने दो टोक अंदाज में ये बात की है कि अपनी ज़ात से हट के इस मुल्क के लिए कुछ करना है और उसके लिए अदारों की मजबूती की बात भी की है उन्होंने, अदारों की खुदमुख्तारी की बात भी की है, अदारों के हदूद के तयन की बात भी की है, या जो तयन हो चुका है उसके अंदर अदारे काम करें। इस हवाले से कुछ स्ट्रैटेजी लाहे अमल तैयार करने की बातें हो रही हैं। कहा यह जा रहा है, वहाँ से जो हमारे ज़राए हैं वो ये बता रहे हैं, और जो तज्ज़िया हम अगर करें तब भी यही महसूस होता है कि अच्छी खबर दुबई से आएगी। ये जो फितने-शितने और इस तरह की चीज़ें हैं, उनके ख़ात्मे का वक़्त आ गया है। और कहा यह जा रहा है कि दुबई में ये बातें हो रही हैं कि हमारी जो मिलिट्री है, जो मौजूदा एस्टेब्लिशमेंट है, ये इस हवाले से, इन जमहूरी रवैयों को परवान चढ़ाने के हवाले से मुकम्मल तावन करने के लिए तैयार है। आइंदा जो भी हुकूमत होगी, उसके साथ मुकम्मल तावन किया जाएगा। और ये एक बात तय है, ये मैं बार-बार कह रहा हूँ कि इमरान खान साहब मायूस हैं। वो खुद कहते हैं जी मेरे ऊपर काँटा लगा दिया उन्होंने। अच्छा, ये एक गैर सियासी बात है। जब लीडर खुद कह रहा हो किसी सियासी जमात का कि जनाब मेरे ऊपर काँटा लगा दिया गया है, तो फिर उसके साथी उसके साथ कैसे खड़े होंगे? वो तो छोड़ जाएँगे कि जनाब ये तो खुद कह रहा है कि मैं मायूस हो गया हूँ, तो फिर मायूस जो बंदा है उसके साथ खड़े होने का फ़ायदा क्या है? फैसल वाबड़ा साहब ने तो ये भी कहा है कि इसको वो भी छोड़ जाएँगे जो कपड़ों से ज़्यादा करीब हैं। उनका इशारा मेरा ख़्याल है कि उनकी अहलिया की तरफ है या किस तरफ है। बहरहाल इस तरह की बात तो की है, वो करीब तो बहुत रहे हैं। और उनकी जो इन्फॉर्मेशन है, वो भी जो पिछले दिनों से अरशद शरीफ कत्ल केस से लेके अब तक जो वाक़यात हुए, उनके बारे में उन्होंने जो भी इन्फॉर्मेशन दी है मीडिया को, वो सही निकली है। उनकी जो पेशगोइयाँ हैं, वो लग रहा है कि किसी इन्फॉर्मेशन की बुनियाद पे हैं। तो चलो ये एक अलग मौजू है। दूसरा जो असल मौजू है आज के हमारे व्लॉग का, वो है सुप्रीम कोर्ट और फ़ौज। अच्छा, अब जो वहाँ कार्रवाई होती है सुप्रीम कोर्ट में,
7 रुकनी बेंच बैठा हुआ था। अटॉर्नी जनरल साहब ने कहा जनाब हुकूमत ने ये कहा है कि इन पर एतराज़ किया जाए मिस्टर जस्टिस सैयद मंसूर अली शाह पर। तो इस पर चीफ जस्टिस साहब थोड़े से नाराज़ हो गए, लहजा भी बदल गया कि जनाब ये क्या हो रहा है, आप दलाइल देते नहीं हैं और बेंच पर एतराज़ कर देते हैं, आप बेंच को मतनाज़ा बनाने की कोशिश करते हैं। इस तरह की बातें शातें उन्होंने की और फिर कहा कि आप वज़ीर-ए-आज़म से पूछें कि रिश्तेदारियों की बुनियाद पे एतराज़ क्यों किया गया है? आपने वज़ीर-ए-आज़म से क्यों पूछना है? आप सैयद मंसूर अली शाह साहब से पूछें, जिन्होंने पहली पेशी पारी जब जस्टिस काज़ी फ़ायज़ी साहब और जस्टिस सरदार तारक मसूद 9 रुकनी बेंच में से उठ गए थे और आपने दोबारा 7 रुकनी बेंच बनाया था, तो सैयद मंसूर अली शाह साहब ने कहा था कि एक दरख्वास्त गुज़ार जो साबिक़ चीफ जस्टिस भी हैं, जवाद अहमद ख़वाजा साहब, उनके साथ मेरी रिश्तेदारी है। वो उनकी भतीजी के जवाद अहमद ख़वाजा की भतीजी के शौहर हैं सैयद मंसूर अली शाह साहब। तो उन्होंने कहा अगर किसी को एतराज़ है तो बता दें। तो और अपने कोड ऑफ कंडक्ट से पूछें, जिसमें ये लिखा हुआ है कि कोई जज अपना केस या अपने करीबी रिश्तेदारों का केस नहीं सुन सकता। आप में यानी बंदयाल साहब में और मंसूर अली शाह साहब में यही फ़र्क है कि मंसूर अली शाह साहब ने कहा कि जनाब मैं तो इस बेंच से अब उठ रहा हूँ, मेरी तरफ एक उँगली भी उठे तो मैं उस बेंच में नहीं बैठता। और आप पर एतराज़ किया गया जब इंक्वायरी कमीशन वाला मामला था और कहा गया कि जनाब आपकी सास का इसमें मामला है। आप जो काज़ी फ़ायज़ ईसा का इंक्वायरी कमीशन बना था उनकी सरबराही में, तो वो जो इंक्वायरी कर रहा है, उसमें आपकी सास की जो ऑडियो है, वो भी शामिल है जिसकी इंक्वायरी होना है, तो आप इस बेंच में ना बैठें। मुनीब अख्तर साहब का नाम आपकी सास मोहतरमा ने लिया है, तो वो भी ना बैठें। एजाज़ अल एहसन साहब भी ना बैठें। आप नहीं उठे थे। आपने कोड ऑफ कंडक्ट का कोई पास नहीं किया था। बहरहाल मंसूर अली शाह साहब ने कह दिया और फिर जो दूसरी तरफ ये एसपीआर ने है, उसने इस बात को किसी और अंदाज में बयान किया है कि जनाब हम तो जो हैसियत देख के या रिश्तेदारियां देख के कोई फैसले फूसले नहीं करते। फौज में जो एहतसाब का अमल है वो शफाफ होता है, फेयर होता है, वहाँ को रिश्तेदारियां नहीं देखी जाती। तो उन्होंने फिर ये बता दिया कि जनाब 3 अफसर जो हैं, एक जिसमें लेफ्टिनेंट जनरल भी शामिल हैं, जो कि ज़ाहिर है कोर कमांडर लाहौर जो हैं सलमान फ़याज़ गनी साबिक़ जो उस वक़्त थे 9 मई को, वो भी शामिल है। तो वो कहते हैं जनाब वो 3 अफसर जो हैं वो हमने फ़ारिग कर दिए हैं। डीजीएसपीआर ने ये भी बताया कि 3 मेजर जनरल, 7 ब्रिगेडियर, इन समेत 15 जो अफसर हैं, फ़ौजी अफसर, जो जिन्होंने उस वक़्त गफ़लत का मुज़ाहरा किया या डिसिप्लिन की खिलाफ वर्जी की, उनके खिलाफ तादीबी कार्रवाई मुकम्मल की गई। और उन्होंने कहा कि जनाब ये जो जिन लोगों के खिलाफ कार्रवाई हो रही है, एहतसाबी अमल जारी है, उनमें एक 3 स्टार जनरल की अहलिया यानी लेफ्टिनेंट जनरल रिटायर्ड जो हैं, उनकी अहलिया, एक मेजर जनरल की अहलिया और दामाद, एक 4 स्टार जनरल यानी आर्मी चीफ आतिफ नवाज़ जंजुआ की तरफ उनका इशारा था, उनकी नवासी आतिफ नवाज़ जंजुआ साहब की एक लय पालक बेटी थी, जिसकी ये बेटी हैं खतीजा शाह। और वो कहते हैं कि एक और 4 स्टार जनरल यानी फुल जनरल, उनके दामाद भी नाकाबिले तरदीद शवाहद की बुनियाद पर एहतसाबी अमल से गुजर रहे हैं। यानी ये सारे लोग गिरफ्तार हैं। दूसरी तरफ जो चीफ जस्टिस पाकिस्तान है उमर अता बंदयाल साहब, वो अपने रिश्ते में बहनोई जो लगते हैं, उनको कोर्ट मार्शल से बचाने की कोशिश में लगे हुए हैं। ये जो जिनके खिलाफ कार्रवाई हुई है, जो नौकरी से फारिग हो गए हैं, बर्खास्त किए गए हैं, साबिक़ कोर कमांडर लाहौर, ये रिश्ते में उमर अता बंदयाल साहब के बहनोई लगते हैं। उमर अता बंदयाल साहब के जो मामू हैं, नवीद रसूल मिर्ज़ा साहब, उनकी साहबजादी जो हैं, ये साबिक़ कोर कमांडर की अहलिया हैं। यानी मामूज़ाद बहन जो है वो अहलिया हैं साबिक़ कोर कमांडर की। और जो इनकी बहन है, वो उनकी समधन बनने वाली हैं साबिक़ कोर कमांडर की। उनके बेटे की शादी होने वाली है साबिक़ कोर कमांडर के बेटे के साथ और उन्हें नौकरी से तो निकाल दिया गया है। अब कोर्ट मार्शल का मरहला जो है वो दरपेश हो सकता है और वो कोशिश कर रहे हैं कि जनाब
बंदयाल साहब को इस केस में नहीं बैठना चाहिए था, क्योंकि इसके जो अल्टीमेट नतीजे निकलने हैं, आखिरी हतमी नतीजे जो सामने आने, अगर ये वहाँ ट्रायल के खिलाफ कोई फैसला दे देते हैं तो उसका फायदा इनके रिश्ते में जो बहनोई हैं उनको भी मिलना है। अच्छा, उन्होंने वो जो चीफ जस्टिस साहब हैं, दौरान समाअत जो है ना, वो जज्बाती हो गए। उन्होंने कहा, देखें जनाब, वो जो 14 मई को इलेक्शन का हमने हुक्म जारी किया था पंजाब में, उस पर अमल नहीं हुआ तो हमने अपने आप को रोका, हमने तौहीन अदालत की कार्रवाई नहीं की, हमने छड़ी का इस्तेमाल नहीं किया। ये छड़ी के इस्तेमाल से मुझे याद आ गया, जब जनरल कमर जवेद बाजवा की एक्सटेंशन वाला केस चल रहा था सुप्रीम कोर्ट में, आसफ सईद खोसा साहब की सरबराही में बेंच उसकी समाअत कर रहा था, तो उस वक्त भी ऐसे ही कुछ छड़ी की बात की थी चीफ जस्टिस पाकिस्तान ने। तो तब उस वक्त के जो अटॉर्नी जनरल थे, वज़ीर-ए-आज़म उस वक्त इमरान खान थे, उनकी हुकूमत के जो अटॉर्नी जनरल थे अनवर मंसूर खान साहब, उन्होंने एक धमकी दी थी अदालत को। उन्होंने कहा, जनाब, ज्यादा ताकत से छड़ी टूट भी जाती है, यानी अगर ज्यादा ताकत लगा दी जाए छड़ी पे तो फिर छड़ी ही टूट जाती है, फिर अदालतें भी नहीं रहती। और उसके बाद फिर आपने देखा कि अदालत का रवैया कैसे तब्दील हुआ। पहले वो ये तासर दे रहे थे, जनाब हमने एक्सटेंशन वाला जो नोटिफिकेशन है उसको कलअदम कर देना है, जो सच्चा झूठा सा एक नोटिफिकेशन जारी किया था इमरान खान ने, एक्सटेंशन हो ही नहीं सकती। फिर उन्होंने वो पार्लियामेंट को मामला भेज दिया। और जो एक और बात जिसका जवाब दिया है डीजीएसपीआर ने, वहां उन्होंने ये कहा, जब इस्तदा की सलमान अकरम राजा ने, एक दरखास्त गुजार के वकील ने, कि जनाब ट्रायल जो है फौजी अदालतों में सिविलियंस का, उसको रोक दिया जाए, हुक्म इब्तदाई जारी कर दिया जाए, तो उन्होंने वो इस्तदा मुस्तरद कर दी। लेकिन साथ ही उन्होंने ये कहा कि हम उम्मीद करते हैं कि इस केस की समाअत के दौरान, जब तक यानी इस केस का फैसला नहीं हो जाता जो हमारे सामने है, तो किसी सिविलियन का मिलिट्री कोर्ट में ट्रायल नहीं होगा। उन्होंने इस उम्मीद का इज़हार किया और डीजीएसपीआर ने इसका दो टोक जवाब दिया है। उनका जनाब 17 अदालतें हैं जो पहले से कायम है, वो 102 बंदों का जो शर्मसांद हैं ये, उनका ट्रायल जारी रखे हुए हैं और वो ट्रायल जारी रहेगा। वो कह रहे हैं कि हम उम्मीद करते हैं, चीफ जस्टिस कह रहे हैं कि हम उम्मीद करते हैं कि ट्रायल नहीं होगा जब तक इस केस का हम फैसला नहीं कर देते। उन्होंने कहा कि नहीं जनाब, ट्रायल हो भी रहा है और जारी भी रहेगा। उन्होंने कहा, जनाब 9 मई के, डीजीएसपीआर ये कह रहे हैं कि 9 मई के तमाम अनासर को कैफरे किरदार तक पहुंचाया जाएगा और इसमें जो रुकावट डालेंगे, रुकावट डालने वालों के साथ सख्ती से निपटा जाएगा। अब इसमें रुकावट कौन डाल रहा है? ना मैं डाल रहा हूं, ना आप डाल रहे हैं, ना हुकूमत डाल रही है। अगर कहीं से कोई खदशा है रुकावट का, तो वो है सुप्रीम कोर्ट। और सुप्रीम कोर्ट में भी हम ख्याल जजेस, ये जो 6 रुकनी बेंच रह गया है, इसमें सिर्फ एक इंडिपेंडेंट जज हैं, यही अफरीदी साहब। बाकी 5 जज जो हैं वो पांचों हम ख्याल जज समझे जाते हैं। इसका गिला भी किया उन्होंने कि जनाब हमें लाइक माइंडेड जज पुकारा जाता है पार्लियामेंट में वगैरह। आपके काम ही ऐसे हैं, आप कर ये रहे हैं, पहले से तय करके आप बैठते हैं जनाब ये हमने फैसला करना है। जो सुओ मोटो लेते रहे हैं माजी में आप, खासतौर पे जो पंजाब और केपी में इलेक्शन वाला सुओ मोटो लिया था, वो पहले आप तय करके आए थे जनाब ये हमने हुक्म जारी कर देना और ये हो जाना। और फिर उन्होंने जो कहा है, वहाँ जो सवाल उठाया जा रहा है वैलिडेशन पे, जो ये अदालतें हैं मिलिट्री कोर्ट्स, कि जनाब ये किस कानून के तहत बनी हुई हैं, इनकी क्या हैसियत है वगैरह वगैरह, इस तरह के सवाल उठ रहे हैं ना, तो उसका भी उन्होंने डीजीएसपीआर ने जवाब दिया कि उन्होंने कहा, जनाब जो आलमी अदालत इंसाफ है, इंटरनेशनल कोर्ट ऑफ जस्टिस, उसने वैलिडेट किया हुआ है हमारी कार्रवाइयों को। जो मिलिट्री कोर्ट्स, जो कोर्ट मार्शल की कार्रवाई, उनका जो उन्होंने पूरी जांच पड़ताल करके वैलिडेट किए। वैसे ये जो फैसला करने जा रहे हैं, अल्लाह ना करे कि ऐसा फैसला हो जैसा कि सोचा जा रहा है, तो मिलिट्री कोर्ट्स के खिलाफ फैसला दे दे, तो ये तो आगे जाके बहुत सारे मसाइब पैदा करेगा। ऐसा फैसला अगर कर दिया जाएगा, ये जो कुलभूषण वाला मामला था, कुलभूषण जाधव वाला मामला, जो इंडियन एजेंट पाकिस्तान में पकड़ा गया था और उसे कोर्ट मार्शल करके ही सजाए मौत का हुक्म सुनाया गया था, फिर आलमी अदालत इंसाफ में मामला गया था,
ان کی جو سزائے موت ہے اس پہ عمل درآمد روک دیا گیا وہاں سے، اور انہیں وکیل کی سہولت فراہم کرنے کا اس طرح کی مختلف ہدایات جاری کی گئی. وہ ابھی تک پینڈنگ ہے معاملہ، چل رہا ہے معاملہ. تو ان کو اپیل کا حق بھی دیا گیا. تو انہوں نے یہ کہا کہ جناب وہاں جو ٹرائل ہوتا ہے تو اس طرح کا جو کلبھوشن والا جو معاملہ ہے اس طرح کے معاملات میں آگے جا کے یہ فیصلہ بہت بڑی، آئندہ اگر کوئی ایسا واقعہ پیش آتا ہے اور یہ فیصلہ وہ فیصلہ دے دیتے ہیں جس کی توقع کی جا رہی ہے. میں تو ویسے یہ کہتا ہوں کہ یہ کوئی کرائٹیریا مقرر کریں گے، کوئی پیرامیٹرز مقرر کریں گے، کوئی رہنما اصول فراہم کریں گے، یہ کورٹ مارشل کو، سویلین کے کورٹ مارشل کو کالعدم نہیں کریں گے، مجھے یہ لگ رہا ہے. لیکن بہت سارے لوگوں کو یہ خدشہ موجود ہے کہ کچھ نہ کچھ ایسا کریں گے. اگر یہ ایسا فیصلہ دے دیتے ہیں تو جیسے میں نے عرض کیا کلبھوشن والا معاملہ، تو مستقبل میں اگر ایسا کوئی معاملہ آ جاتا ہے اور معاملہ کسی عالمی عدالت میں، عدالتی فورم میں چلا جاتا ہے، تو یہ فیصلہ تو پاکستان کا رگڑا نکال دے گا. اگر یہ کوئی ایسا فیصلہ دینے والے ہیں تو پھر انہوں نے ڈی جی ایس پی آر نے جو ایک بڑی بات کی ہے، انہوں نے کہا جناب اس منصوبہ بندی کے پیچھے جو 9 مئی کا سانحہ ہے، 3-4 ماسٹر مائنڈز اور کوئی 10-12 وہ کہتے ہیں منصوبہ ساز تھے، اور پھر کچھ سہولت کار بھی تھے. اور پھر اس سوال کا بھی انہوں نے جواب دیا کہ جناب یہ جو کہا جا رہا ہے، ظاہر ایک صحافی نے سوال کیا، لیکن یہ نقطہ جو ہے یہ تو عمران خان اٹھا رہے ہیں، اعتزاز احسن صاحب اٹھا رہے ہیں بار بار کہ جناب یہ انکوائری ہونی چاہیے، جوڈیشل انکوائری ہونی چاہیے. ہمارے بندے تو تھے ہی نہیں، یہ تو فوج نے ہی پلاننگ کی تھی، ایجنسیوں نے ہی پلاننگ کی ہوئی تھی، انہوں نے خود ہی یہ سارا حملہ شملہ کروایا. اس پہ کافی تلخ لہجے میں جواب دیا ہے ڈی جی ایس پی آر نے. انہوں نے کہا جناب یہ اس سے زیادہ شرمناک بات ہو ہی نہیں سکتی کہ یہ کہا جائے کہ 9 مئی کا جو واقعہ ہے وہ فوج اور ایجنسیوں پر جو ڈالنے کی کوشش کی جا رہی ہے، وہ کہتے ہیں اس سے زیادہ شرمناک بات ہو ہی نہیں سکتی. یہ کیسے ہو سکتا ہے کہ جناب 200 جگہوں پہ جب عمران گرفتار ہوتا ہے تو 200 جگہوں پہ جو عسکری تنصیبات یا عسکری املاک ہیں ان پر حملہ کیا گیا؟ کیا ہم نے اپنے ایجنٹ پہلے ہی وہاں بٹھائے ہوئے تھے جناب یہ اب جا کے آپ اپنے گھر کو خود ہی آگ لگاتے؟ انہوں نے کہا یہ تو بہت ہی شرمناک یہ بات ہے. اور پھر دوسرے ان سے پوچھا گیا جناب عمران خان کہہ رہے ہیں جناب اسٹیبلشمنٹ کے ساتھ بات کروں گا میں، یہ وہ، انہوں نے اس کا صاف جواب دے دیا. انہوں نے کہا جناب ہم نے تو جو فارمیشن کمانڈرز کی میٹنگ کے بعد پریس جاری کی تو ہم نے تو کہہ دیا تھا اس میں سیاستدان آپس میں بیٹھ کے بات کریں. اور پھر انہوں نے کہا کہ جناب جو حقیقی سیاسی جماعتیں ہیں، حقیقی میں زور تھا، حقیقی سیاسی جماعتیں ہیں ان کی تو ہم بڑی قدر کرتے ہیں. یعنی فوج جو ہے وہ حقیقی سیاسی جماعتوں کو ہی قدر کی نگاہ سے دیکھتی ہے. یہ جو منصوبہ تھا 9 مئی کا، اس کی جو بات کی ہے کہ جناب 3-4 ماسٹر مائنڈز تھے اور 10-12 منصوبہ ساز تھے، اور وہ کئی ماہ سے لوگوں کی ذہن سازی کر رہے تھے. ذہن سازی تو عمران خان کھلم کھلا کر رہے تھے نا، میں ریڈ لائن ہوں، یہ جو ہے فوج کے خلاف باتیں چاہتے ہیں، وہ سیدھی سیدھی باتیں. اور پھر وہ جو میڈیا ہے ان کا، پی ٹی آئی کا میڈیا تھا، بلکہ ہے کیا تھا، جو وہ اس نے جو اثر چکی ہوئی تھی، آپ نے دیکھا ہی ہوا تھا، فوج کے خلاف پوری کمپین چلائی ہوئی تھی. اور ظاہر اسی کو ذہن سازی کہتے ہیں. اور ذہن سازی کیسے کرنی ہوتی ہے؟ تو پھر اس میں تو حقیقی سیاسی جماعت میں یا حقیقی سیاسی لیڈر میں عمران خان کو وہ شمار نہیں کرتے، وہ جو فوج والے ہیں. مجھے یہ اس سے لگا ہے اور حقیقت بھی یہی ہے. اور دوسری جو میں عرض کر رہا تھا کہ کچھ اطلاعات ایسی ہیں کہ رابطوں کی، تو خبریں یہ ہیں کہ اس منصوبے میں جو ان کی اہلیہ ہیں بشرا بی بی، وہ مکمل طور پہ شامل ہیں یہ سارے معاملے میں. کچھ ریٹائرڈ چند ایک جرنیل ہیں، اور جو کور کمانڈر لاہور ہے، جو رابطوں کی بات کی جا رہی ہے، ظاہر ہے وہ سابق کور کمانڈر لاہور جو سلمان غنی صاحب ہیں وہ فوج کی کسٹڈی میں ہیں، ان سے انکوائری بھی ہوئی ہے، ان کو نوکری سے بھی نکالا گیا ہے. اب اطلاعات ایسی آ رہی ہیں، یہ خبریں یہ ہیں ذرائع سے کہ عمران خان، کور کمانڈر لاہور اس وقت کے، اور چیف جسٹس پاکستان عمر عطا بندیال کے آپس میں رابطے تھے. یہ باہر کے بیٹھے ہوئے لوگ تھے. آپ کو یاد ہوگا 9 مئی والا جب واقعہ ہے، اگر آپ نے ٹویٹ وغیرہ دیکھے ہوں ان لوگوں کے، انہوں نے تو فوجی انقلاب برپا کر دیا تھا، آرمی چیف کو گرفتار کروا دیا تھا، حافظ اعظم منیر صاحب کو.
اور بتا دیا تھا اس طرح کی یار باتیں چاہتے ہیں وہ اب کرتے ہوئے بھی دل نہیں کرتا ان باتوں کو کرنے کو کہ جناب چارج کسی اور نے سنبھال لیا، اتنی دیر میں یہ ہو جائے گا، یہ ہو جائے گا۔ جو منصوبہ تھا اس منصوبے کے مطابق انہوں نے ٹویٹ شویٹ کرنے شروع کر دیے ہوئے تھے، اور اب یہ کہہ رہے ہیں کہ جناب یہ بنیادی آئینی حقوق کی آڑ میں چھپنے کی کوشش کر رہے ہیں، اور ڈی جی ایس پی آر نے یہ کہا ہے کہ جناب یہ باہر سے آوازیں آتی ہیں اور پاکستان سے پھر ان کو ان آوازوں کو تقویت دی جاتی ہے۔ عمران خان وغیرہ بھی یہی باتیں کر رہے ہیں، حقوق انسانی کا نام لے کے، اور سپریم کورٹ میں بھی حقوق انسانی کر رہے ہیں۔ اور سید منصور علی شاہ صاحب نے ایک دن پہلے سماعت کے دوران یہ کہا بھی، یہ حقوق انسانی کے کیس تو بنتا ہی نہیں ہے، لگتا ہی نہیں ہے حقوق انسانی کا کیس ہے، انہوں زبردستی تسی حقوق انسانی کا کیس بنانے کی کوشش کر رہے ہو تاکہ سنیے دی سماعت جاری رکھیے، یہ انہوں نے خود کہا ہے۔ یہ سارے معاملات ہیں، اور اب وہ جو باتیں ہو رہی ہیں جناب عمران خان دی باری کدوں آئے گی، تو میں نے اپنے ایک ولاگ میں بتایا تھا کہ وہاں جناب 3 کرسیاں لگ گئی ہیں ملٹری کورٹ میں، اور کسی وقت بھی عمران خان کی وہاں پیشی ہو سکتی ہے، اور میرا یہ خیال ہے کہ انتظار کیا جا رہا ہے یہ ملٹری کورٹ والے کیس کے فیصلے کا، اور چھٹیاں بیچ میں آ جاتی ہیں نا عید کی، تو چھٹیوں کے دوران بھی کوئی کارروائی ہو سکتی ہے تاکہ سپریم کورٹ کوئی ایکشن نہ لے سکے۔ اور دوسرا جو یہ اس پریس کانفرنس سے پتہ لگتا ہے اور جو ہماری اطلاعات ہیں، وہ میں نے پہلے بھی کہا تھا کہ جٹ جانے یا بجو، یہ مجھے ایک حکومتی سرکاری عہدیدار نے یہ بات کی تھی کہ جناب سپریم کورٹ جانے اور جی ایچ کیو جانے، کہ ہم تو فیسیلیٹیٹ کر رہے ہیں، وہ ان کے بقول ہم تو ساتھ ہیں جی ایچ کیو کے، جو حق کے ساتھ ہیں، وہ یہ ایسے بات کر رہے تھے کہ ہم تو حق کے ساتھ ہیں، اور یہ اب سپریم کورٹ جانے، اور یہ جو سپریم کورٹ جانے اور جی ایچ کیو جانے وغیرہ کی بات ہو رہی ہے، تو یہ کوئی ایسا فیصلہ سپریم کورٹ کو نہیں دینا چاہیے جس پر عمل نہ ہو سکے۔ جیسے 14 مئی والا، آج بھی وہ کہہ رہے ہیں کہ 14 مئی والا جو 14 مئی کو الیکشن والا جو حکم ہے وہ ابھی تک برقرار ہے، مہینے سے زیادہ ہو گیا 14 مئی کو گزرے، تو وہ کہتے ہیں 14 مئی والا حکم اب بھی برقرار ہے، تو اس طرح کا حکم دینے کا کیا فائدہ ہوگا؟ بہرحال جناب سپریم کورٹ کو، چیف جسٹس پاکستان کو ایک واضح پیغام دے دیا گیا ہے، کھلا پیغام دے دیا گیا ہے۔ انہوں نے مل کے بھی ان کو سمجھانے کی کوشش کی تھی، جب انہوں نے ایک رپورٹ لے کے گئے تھے، ڈی جی ملٹری آپریشن بھی تھا اور افسران بھی تھے، ڈی جی آئی ایس آئی بھی تھے، ڈی جی ایم آئی بھی تھے، وہ ان کے چیمبر میں جا کے ملے تھے۔ انہوں نے ملک کی جو صورتحال ہے امن عامہ کی، ان سے آگاہ کیا تھا چیف جسٹس صاحب کو اور ان کے 2 ہم خیال ججوں کو، اور ان کو سمجھایا تھا، لیکن وہ سمجھنے کے تیار نہیں ہوئے تھے۔ 2 ٹوک انہوں نے جواب دے دیا تھا۔ تو اب اس کا طریقہ کار بجائے اس کے کہ جناب کو خفیہ پیغام رسانی کی جائے، انہوں نے کھلم کھلا یہ بتا دیا کہ جناب ہم یہ کر رہے ہیں، یہ کرتے رہیں گے، اور جو رکاوٹ ڈالے گا اس کے ساتھ سختی سے نمٹا جائے گا۔ اور وہ جو میں نے رابطوں والی بات کی ہے، وہ اگر شواہد ثبوت جو ہیں ان کی بنیاد پہ کوئی کارروائی کرنا چاہتے ہیں، وہ عرفان قادر والا فارمولہ جو بات میں کر رہا تھا، میں نے ایک ویلاگ میں اس پہ تفصیلی بات بھی کی تھی کہ فوجداری مقدمہ درج کر کے ججوں کو پکڑا جا سکتا ہے، کوئی مسئلہ نہیں ہے اس میں۔ اور پھر اب صدر مملکت جو ہیں وہ بھی حج پہ گئے ہوئے ہیں، اس دوران جو ہمارے قائم مقام صدر ہیں صادق سنجرانی صاحب، جنہوں نے آج دستخط کیے ہیں الیکشنز ایکٹ 2017 میں ترمیم پر کہ 5 سال سے زیادہ نااہلی نہیں ہو سکتی، وہ ان کے ذریعے کوئی ریفرنس بھی جا سکتا ہے سپریم جوڈیشل کونسل میں، تو اس پر بھی کارروائی ہو سکتی ہے۔ یار حکومت کے پاس اور ان لوگوں کے پاس، اسٹیبلشمنٹ کے پاس بہت سارے راستے ہیں، ان کی بہت کمزوریاں ہیں۔ یا تو بندہ ہو نا بہت پاک صاف ہو، پھر تو بات بنتی ہے۔ ان کی ہم خیالوں کے تو خود کے فیصلے جو ہیں وہ یہ بتا رہے ہیں کہ انہوں نے اپنے کوڈ آف کنڈکٹ کی خلاف ورزی کی ہوئی ہے۔ اکیلے چیف جسٹس نہیں، کئی ججز میں پھنس سکتے ہیں، اور یہی خوف ان کو لاحق ہے کہ قاضی صاحب آئیں گے تو کہیں یہ ہمارے خلاف کوئی سپریم جسٹس کونسل میں کارروائی شروع نہ کر دیں۔ اب دیجیے مجھے اجازت، انشاءاللہ دوبارہ ملاقات ہوگی نئے ویلاگ کے ساتھ۔ اللہ تعالیٰ آپ پر، مجھ پر، ہم سب پر مہربان رہے۔ اللہ حافظ۔